सिंध जे वॾे वज़ीर जे क़ानून बाबति सलाहकार बैरिस्टर मुर्तज़ा वहाब चयो आहे त जहिड़ी तरह अदल ऐं जमहूरियत लाज़िम ऐं मलज़ूम आहिनि, यानी वकीलनि जी मोहबत ऐं पीपीपी बि लाज़मी ऐं मलज़ूम आहिनि। हुन चयो त जहिड़ी रीति क़ानून जी हुक्मरानी ऐं आइन जी सरबुलंदी लाइ पीपीपी जे हिकु कारकुन जिदोजहद कई आहे, अहिड़ी रीति वकीलनि बि क़ानून जी हुक्मरानी आइन जी बालादस्ती लाइ जिदोजहद कई आहे। उन जे मारफ़ पूरी दुनिया आहे। हू हाई कोर्ट हैदराबाद में शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो डिजिटल लाइब्रेरी जो इफ़्तिताह करण बाद हाई कोर्ट बार रूम में वकीलनि खे ख़िताब कंदे हिन चयो त वकील सस्ते ऐं जल्द इंसाफ़ जी फ़राहमी, क़ानून ऐं आइन जी बालादस्ती लाइ पंहिंजो किरदार अदा कंदा रहंदा। हुन चयो त मकानी चूंडनि में अवाम पीपीपी खे चूंडियो ऐं हैदराबाद ऐं कराची जा मेयर बि जियालाई थींदा। इन खां अॻु सूबाई सलाहकार क़ानून हाई कोर्ट हैदराबाद में शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो डिजिटल लाइब्रेरी जो इफ़्तिताह कयो ऐं लाइब्रेरी जो तफ़सीली दौरो पिणु कयो। उन मौक़े ते सिंध जे वॾे वज़ीर जे ख़ासि मुआविन सगीर अहमद कुरैशी, सेनेटर आजिज़ दामरा ऐं वकीलनि जो वॾो अंगु मौजूदु हो।